जी जी मौला जी जी मौला जी जी मौला जी मौला मौला जी मौला जी मौला हैदरियम कलंदरम मस्तम बंदाए मुर्तजा अली हस्तम हैदरी आया कलंदर आया मस्त आया अली मुर्तजा जो बंदो आया हैदरियम कलंदरम मस्तम बंदाए मुर्तजा अली हस्तम पेशवाए तमाम रिंदानम के सगे कुए शेर अज़दान पेशवा आया तमाम रिंदन जो अली ही जे दर जो सगवान कलंदर वसई कलंगी तुझे लाल वसे लाली जे कलंदर न डिठो आ हो जाओ ई कोने के कलंदर न डिठो आ हथ त मथे कर अच्छा ता सबने न डिठो आ न ते कलंदर अच्छा जिनन कलंदर डिठो आ वो त खणन मथे कलंदराबाद वाला अगर कलंदर न दिसदा बाकी के कलंदर वसई कलंगी तुझी लाल वसे लाली अदला गदला तुझे दरजा आयूं मस्त मलंग मवाली अदला गदला तुझे दरजा आयूं मस्त मलंग मवाली झोली न कज खाली दूल्हा पहजे दरता इंदे चवन आओ तो खिवी दे चवन वे इंदे चवन आओ इंदे चवन आओ इंदे चवन आओ तो भी दे चवन वे छदे सारो दे अंगण अच जी उन जे लाली मोरे लाल की लाली लाली मोरे लाल की जित दे लाली मोरे लाल की जिद देखूं तिथलाल अते लाली ने मन मैं गई अते मैं भी हो गई लाल हो लाल मोरी पत रखियों झूले झूले लालन अब आप जो मसलो
हिनन ॿारनि खे शादी इंतजामिया सां गुज़ारे शायदि हिन ॿारनि खे पुठिते कयो अथई पत रखियो भला जू तव्हां सभिनी जूं ताड़ियूं मां जॾहिं ॻोठ मां वञा छो जो सुभाणे कलंदराबाद खां कलंदर ते बि ॾिसूं सुभाणे मुंहिंजो जशन आहे कलंदर साईं ते अॼु कलंदराबाद में आहियां साईं जे नाले जो शहर आहे वरी हितां सुभाणे वरी कलंदर वेंदुसि ईअं न थिए त मां कलंदर साईं खे कलंदराबाद वारे जी दाह ॾियां अल्लाह से ताके शाद रखे आबाद रखे सोने लाल साईं जैसे कि ता सभिनी जो ताड़ियो दमादम मस्त कलंदर सखी शहबाज कलंदर हुसैनी लाल कलंदर कलंदर पाक कलंदर कलंदर लाल कलंदर कलंदर मस्त कलंदर कलंदर पाक कलंदर कलंदर लाल कलंदर अली दम दम दे अंदर अली दा पहला नंबर दमादम मस्त कलंदर कलंदर ताड़ी ताड़ी दमादम मस्त कलंदर कलंदर
असांजी सिंध पुलिस जे लाइ ज़ोरदार ताड़ी थी वञे तव्हां दोस्तनि जी। अॼु जेको सिंध में अमन आहे, सिंध में जेका भाईचारगी आहे, इहा तमामु वॾियूं काविशूं असांजी सिंध पुलिस जो। मां उन्हनि जो बि तमामु घणो थोरा तव्हां कलंदरा बाद ही खूबसूरत हसीन शहर आहे, ही शहर आहे लाल साईं जो। हथ खणी तमामु मस्त कलंदर सखी शहबाज हुसैन लाल कलंदर मस्त कलंदर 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 मस्त कलंदर कलंदर हो लाल मेरी हो लाल मेरी। उचड़ा रोजा मुर्शिद तेरा, उचड़ा रोजा साया तेरा, उचड़ा रोजा मुर्शिद तेरा। जननन जो मतलब आहे या त पैर में घुंघरू हुजे जे ही मस्त नचे पियो, या जनन जो मतलब आहे त तव्हांजे हथनि में जेके ताड़ियूं उहे जननन हुजनि। हा जननन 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 अच्छा कुछ माण्हू अहिड़ा हूंदा महफ़िलुनि में, असां त 12 महीना इहो कमु आहे, पाण त वॼाईंदा कोन, पासे वारे खे बि ठुकी खणी छॾींदा। छो जो जंहिंजी ख़ुशी में अचबो, जंहिं दोस्त जी ख़ुशी में अचबो त उते ख़ुशी जो इज़हार दिल सां कबो। वरी मेला नसीबनि जा, हाँ वरी मेला नसीबनि जा। सी त पए कोन थो त सभई कंबलनि में हुजो, मोहब्बत वारो जहान आहे। तव्हां सभिनी दोस्तनि जी ताड़ी जननन वारी ताॻई यादि रहे कलंदराबाद में बि जननन जननन जननन। हथ खणी हथ खणी हथ खणी हथ खणी जननन न कयो, बाहर जननन जन लगी भैया। अब आइए हेरे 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 इहा तो लाल साईं जी जननन। तहां ताड़ी वजाईंदो त लाल साईं की रहमत पवंदी इन शहर जे मथां। ही वसंदो रहंदो, हथ बुलंद करे जननन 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 दंदन सगी लाल कलंदर।